ਸ਼ੰਭੂ ਤੇ ਖਨੌਰੀ ਬਾਰਡਰ ਨੂੰ ਖੋਲਣ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਨੂੰ ਖੋਲਣ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੇ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਦੇਸ਼ ਦਿੱਤੇ ਗਏ ਸੀ ਉਸ ਪੂਰੇ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਜਾਂਦਾ ਗਿਆ ਤੇ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਆਦੇਸ਼ ਦਿੱਤੇ ਨੇ ਕਿ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫਿਲਹਾਲ ਸਥਿਤੀ ਜਿਉਂ ਦੀ ਤਿਉਂ ਬਣਾਈ ਰੱਖੀ ਚਾਵੇ। ਔਰ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਆਦੇਸ਼ ਦਿੱਤੇ ਨੇ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰੋ। ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਇਹ ਕਿਹਾ ਗਿਆ ਮੰਤਰੀਆਂ ਦੀ ਥਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਨੂੰ ਗੱਲ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਭੇਜੋ। ਕੋਈ ਅਜਿਹਾ ਵਿਅਕਤੀ ਭੇਜੋ ਜੋ ਦੋਵੇਂ ਪਾਸੇ ਦਾ ਹੋਵੇ। ਕਿ ਕਿਸੇ ਆਜ਼ਾਦ ਕਮੇਟੀ ਦਾ ਗਠਨ ਕਰ ਦਈ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋਵੇਂ ਸਰਕਾਰਾਂ ਦੇ ਲੋਕ ਤੇ ਖੇਤੀ ਮਾਹਰ ਸ਼ਾਮਲ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਪੰਜਾਬ ਤੇ ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਨਾਮ ਮੰਗੇ ਨੇ ਕਿ ਇੱਕ ਹਫ਼ਤੇ ਦੇ ਅੰਦਰ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਕਿ ਕਿਹੜੇ ਮੈਂਬਰਸ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਕਮੇਟੀ ਬਣਾ ਕੇ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰੋ ਹਾਂ ਇੱਕ ਹਫ਼ਤੇ ਬਾਅਦ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਦੁਬਾਰਾ ਸੁਣਵਾਈ ਹੋਣੀ ਹੈ ਤੇ ਸੁਣਵਾਈ ਦੌਰਾਨ ਹਰਿਆਣਾ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਕੀਲ ਐਸ ਜੀ ਤੁਸ਼ਾਰ ਮਹਿਤਾ ਨੇ ਦਲੀਲ ਦਿੱਤੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਹੋ ਰਹੀ ਮੁਸ਼ਕਲ ਦਾ ਧਿਆਨ ਹੈ ਪਰ ਬਾਰਡਰ ਦੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ 500 ਟਰੈਕਟਰ ਟਰਾਲੀ बख्तरबंद रूप बखतरबंद मौजूद ने ट्रैक्टर ट्रॉली पंजाब तो दिल्ली जाना ने हालांकि पंजाब सरकार ने बॉर्डर खोलने जोर पंजाब सरकार के वकील ने कहा कि बॉर्डर बंद होने काफी आर्थिक नुकसान हो रहा सुप्रीम कोर्ट ने कमेटी बनाने को कहा है यथास्थिति जो रही है वो बनाने के लिए कह दिया हमारे साथ हरियाणा के एडवोकेट जनरल बलदेव राज महाजन जी मौजूद हैं माजन साहब एसएलपी भी आज सुनवाई हुई है आपने अपना पक्ष रखा एस जी तुषार मेहता पेश हुए सरकारों ने अपनी बात की पंजाब सरकार ने फाइनली अब यह कहा है कि शंभू बॉर्डर पर यथास्थिति बनाई जाए ये कितना इंपॉर्टेंट हो जाता है खासकर पंजाब हरियाणा हाईकोर्ट के आदेश के बाद ऐसे क्योंकि पंजाब हरियाणा हाईकोर्ट का ऑर्डर था कि शंभू बॉर्डर खोल दिया जाए जी। इसके खिलाफ एस एल सुप्रीम कोर्ट में फाइल करी गई थी क्योंकि अल्टीमेटली ये भी देखा जाना था भी लॉ एंड ऑर्डर की स्थिति जो है फार्मर्स को दिल्ली जाने में कोई रोक नहीं है रेल्स भी चल रही है बसेस भी चल रही है लेकिन जैसी स्थिति पहले देखा गया था कि ट्रैक्टर ट्रॉलीज मॉडिफाइड वर्शन के साथ जो तो सारे किसान बैठे थे जो तो फार्मर थे उससे ला एंड ऑर्डर की स्थिति क्रिएट हो सकती है शंभू बॉर्डर से हटाने के बाद खोलने के बाद हरियाणा के किसी और स्टेशन पे जाके या वन दिल्ली बॉर्डर के पास जाके खड़े हो जाते तो स्थिति सेम रहने वाली थी इसलिए सुप्रीम कोर्ट के नोटिस में लाया गया कि मतलब ये लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन है उसके कारण यहाँ रुका गया पहले भी ऐसे साल डेढ़ साल दो साल धरने चला रहा बॉर्डर्स बंद रहे हैं तो इसका कोई ना कोई प्रॉपर सोल्यूशन होना चाहिए था कि लॉ एंड ऑर्डर की स्थिति दोबारा करीब ना हो तो सुप्रीम कोर्ट का ये कहना था भी इस सब चीज़ों का मसला जो है बातचीत से हल निकाला जाना चाहिए था तो सुप्रीम कोर्ट में नोटिस में लाया गया भी इसमें पहले भी बातचीत के थ्रू किसान लीडर्स और सेंट्रल मिनिस्टर की बातचीत हुई है दो तीन दौर में लेकिन उस समय रिजॉल्व नहीं हो पाया तो इसलिए यह तसल करी और इतनी देर शंभू बॉर्डर जो है बंद है इसलिए तो कोर्ट का ये कहना था क्योंकि सेंट्रल मिनिस्टर्स ने और पोलिटिकल फार्मर लीडर्स ने बात करी है दोनों लीडर्स है पोलिटिकल लोग होने के इन्वॉल्वमेंट होने के कारण आपस में ट्रस्ट नहीं करी बंद होता तो इसलिए एक एमिनेंट पर्सन की कमेटी बनाई जानी चाहिए ताकि वो आपस में दोनों दरौस, दोनों, दरौस, दोनों लोगों से बातचीत करके इसका कोई ना कोई रास्ता निकाला जाए